नाज़रीन असीं हींअर यूसी वाहुड़ जे ॻोठ रंग में मौजूदु आहियूं, जिते ॿोॾ जे पाणीअ जेको आहे ॻोठ सॼो ड्राहे पट करे छॾियो हुयो, जॾहिं त ॿोॾ वञी बाक़ी घरनि जा निशान छॾिया आहिनि। अचो त हिते मुतासिरनि सां ॻाल्हि ॿोल कई ते वधीक छा था ॿुधाइनि। जॻहियूं सभु किरी पियूं आहिनि, तंबू बि असांखे हिकिड़ो मिलियल आहे, आक असांजी घणी आहे, इन में हे तंबू माक ई कोन था जले सघनि। मज़ूरी आहे 500-600 आहे, इन मां असां घर किथां ठाराईंदासीं। सरकार खे इहो ई मुतालबो आहे असां ग़रीबनि खे जॻहियूं खणाए ॾियनि। ग़रीबनि जा घर किरी पिया आहिनि, असांखे उहे घर ठाराए ॾिना वञनि। कुझु बि कोन मिलियो आहे। असां बेहा मोथाज जॾा जेतिरो थी सघे सरकार खे असां लहिणो लेखो कोन्हे, असांखे जेको थी सघे असां धन मटन खे ॾियनि। साईं खे अर्ज़ु आहे त असां ग़रीब आहियूं, रंग ॻोठ आहे जेको माना सॼो पाणीअ में टही तबाह थी वियो आहे। साईं खे इहो अर्ज़ु था कयूं असांखे जेको पाणी आहे चौधारी फिरियल ॻोठ खे उहो बि कढाइजे, गलियूं जेके ख़राबु आहिनि उन्हनि खे असांजो जेको मरमत थिए। घणो कमु आहे, जॻहियूं ॿॻहियूं टही वियूं आहिनि, छाकाणि पेट कोन था पाले सघनि त घर किथां खणाए सघंदा। इहा साईं जी गुज़ारिश आहे त साईं मुराद अली शाह खे त ग़रीबनि जी मदद करे। ॿोॾ मुतासिर माण्हुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, रहवासी इहो मुतालबो करे रहिया आहिनि त हींअर सख़्तु सर्दी आहे, असां सख़्तु सर्दीअ में इलाही सारी तकलीफ़ खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। सरकार खे घुरिजे त असांखे जल्द घर ठाराए ॾिना वञनि त जीअं असां वधीक ज़िंदगी जा ॾींहं गुज़ारे सघूं। कैमरामैन करीम जमाली सां गॾु प्रदीप कुमार, KTN न्यूज़, मानसेदा।